जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस और बहुत ही प्रसिद्ध भाजी, प्याज भाजी के रेसिपी, जेला बनाना बहुत ही आसान है, खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। आप मन के रिक्वेस्ट आत रहिस कि दीदी सीजन ह निकलत जाथे और तेहा प्याज भाजी के वीडियो नहीं डाले हस। त चलो आप मन के रिक्वेस्ट में आज जे प्याज भाजी और चना दाल के सूखा वाले साग मैं कैसे बनाथंव मोर तरीका से आप मन के बीच में लेके आए हूँ। वीडियो अगर पसंद आथे त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, और जेन नवा नवा है चैनल में, पहली बार आहे वीडियो में मोर, ओह सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो, काबर कि जब तक आप मन सब्सक्राइब नहीं करहू और घंटी ल नहीं दबाहू, तब तक आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन नहीं मिले, आप मन मोर वीडियो ला जो है मिस कर दो। तेकर सेती आप मन हा सब्सक्राइब जरूर करो। त चलो संगवारी हो, बहुत ही आसान तरीका से, छत्तीसगढ़िया तरीका से शुरू करथन हमर आज के वीडियो ला। त संगवारी हो, प्याज भाजी ला सबसे पहले हमला साफ करना होही। त प्याज भाजी ला साफ करे के बहुत ही आसान तरीका आप मन ला मैं बतात हूँ, वैसे आप मन अइसने ही करत हो। त ये देखो, ऊपर के छिलका ला हमला निकाल देना है और नीचे जो जड़ रहिथे ना, ओला काट देना है। आराम से प्याज भाजी साफ हो जाथे। देख सकत हो आप मन ह, कतेक आसान तरीका से प्याज भाजी जे ह साफ हो जाथे। अब एला साफ करना बहुत ही जरूरी है, काबर के ऊपर के छिलका ला हमला निकालना है, ओ जड़ ला। त अइसने मैं सब भाजी ला साफ कर लेथंव अउ एला काट लेथंव बारीक बारीक। त देखो संगवारी हो, कइसे एला काटना है। ये देख सकत हो आप मन ह, त अइसने मैं सब भाजी ला काट लेथंव। एला बनाना बहुत ही आसान है, खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे। अउ ये मौसम में बहुत ज़्यादा आथे प्याज भाजी, वैसे तो आजकल सब मौसम में मिल जाथे। अउ एकर जो स्वाद होथे ना, बहुत अच्छा लगथे, अउ खाए बर हमर जो है स्वास्थ्य के लिए बहुत ज़्यादा लाभदायक होथे। त ये देखो संगवारी हो, एला मैं अइसने नान नान जे है काट लुहूँ। अउ काटे के बाद आप मन ला बताथंव मैं हा कि ए भाजी ला बनाए बर हमला का का चीज चाहिए। मैं बनाहूँ एकदम छत्तीसगढ़िया स्टाइल में, मोर तरीका से जइसे मैं बनाथंव। त चलो संगवारी हो, ये सबो कटा गे हे। अब मैं आप मन ला दिखाथंव कि ए भाजी ला बनाए बर हमला का का सामान के जरूरत पड़ही। त ए करा मैं ले हंव, आप मन ह देख सकथव, भाजी ला कटे हुए भाजी, लहसुन ले हंव अउ मिर्चा ले हंव, अउ ए करा हे टमाटर अउ हरियर मिर्चा हे, अउ ए करा हे चना दाल अउ नमक अउ हल्दी। अतके सामान में हमर भाजी बन के तैयार होही। कम से कम सामान में मैं आप मन ला बताए के कोशिश करथंव। त ए देख सकथव संगवारी हो, तेल डाल देहूँ कढ़ाई में अउ ओकर बाद गरम होन देथन, एमे मैं डाल दूहूँ लहसुन। हमर छत्तीसगढ़ में अधिकतर भाजी जे चना दार में ही बनथे संगवारी हो, बहुत स्वादिष्ट लगथे। ओकर बाद खड़ा मिर्ची डाल देहूँ, खड़ा मिर्ची से स्वाद बहुत बढ़िया आथे। अउ थोड़ा मिर्ची के मात्रा मोर साग में ज़्यादा रहिथे। अउ एकर में हरियर मिर्ची भी डाल देहूँ, त आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। त मिर्ची अउ लहसुन अउ हरियर मिर्ची सब ला एकदम बढ़िया से भुंजान देना है संगवारी हो, कलर एकदम बदल जाही। वैसने हमन एम डाल देबो चना के दार। चना के दार खसखस ला नहीं डालना है, काबर कि बहुत ज़्यादा चना के दार होही ना, त अच्छा नहीं लगे। तेकर सेती थोड़ा ही डालना है। मैं हा तीन जोरी भाजी ले रहेंव संगवारी हो, तेकर हिसाब से मैं हा ले हंव। अउ एकर आप मन ह देख सकथव, भाजी ला मैं ह डाल दे हंव। जइसे हमर चना के दार ह 3 से 4 मिनट भुंजाइस ना, वैसने मैं डाल दे हंव प्याज के भाजी ला। अउ ओला धो के रख ले रहेंव संगवारी हो, धो के निकाल के ही डाले हंव। अउ एकर बाद एला हमला ढाक ढाक के पकाना हे। त ये आप मन ह देख सकथव, एला बढ़िया से ढाकना हे अउ पकात जाना हे। त अइसने करत करत मोर कम से कम 6 से 7 मिनट होगे। अउ 6 से 7 मिनट के बाद आप भाजी ल देख सकथव कतकी कन होगे हे। त इही करा मैं डाल दूहूँ टमाटर ला, अउ टमाटर ला डाले के बाद मैं एला बढ़िया से भाजी से तोप दूहूँ। अउ ओकर ऊपर मैं डाल दूहूँ हल्दी के पाउडर अउ नमक। नमक अतना डालना हे कि भाजी ह कम होए के बाद भी ओम लग जाना चाहिए। अधिकतर मन ला नमक जे हे भाजी में समझ नहीं आए, खारा हो जाथे, तेकर सेती पहिली कम ही डालो संगवारी हो। अगर लगथे बाद में त अउ डाल सकथव आप मन ह। मोला अंदाजा हे तेकर हिसाब से मैं थोड़ा नमक ही डाले हंव। ए करा टमाटर अउ नमक हल्दी डाले के बाद फिर से 3 से 4 मिनट छोड़ दे रहेंव, तहन एला मैं ह खोवत हंव संगवारी हो। टमाटर ह बढ़िया से गलन देना हे अउ अच्छा से एकर पानी ला आटन देना हे अउ छू के देखना हे, भाजी एकदम बढ़िया से पक जाना चाहिए। अउ ए करा मैं ह भीगे हुए चना के दाल के इस्तेमाल करे हंव। आप मन ह पूछथव त 2 घंटा पहिली चना दाल ला मैं ह भिगो दे रहे हंव। त ए देखा संगवारी हो, एला बढ़िया से हमला खो देना हे। हाँ, अउ एकदम बढ़िया से खो के सूखा कर लेना हे, काबर कि ये भाजी जो है ना, सूखा में ही अच्छा लगथे। अउ दाल में भी अच्छा लगथे संगवारी हो, दाल के संग में बनथे तेहा, पर मोला अइसने पसंद आथे, तेकर सेती मैं अइसे आप मन ला बतात हंव। अगर आप मन दाल के साथ बनात हव, त वैसे भी आप मन ह बना सकथव, पर एक घाव ए तरीका से भी आप मन ह बना के देखो। ए करा देखो संगवारी, भुंजात भुंजात सुखा गे सब पानी भाजी के, अउ हमर भाजी एकदम बढ़िया से चूर गे हे। त बस इही करा मैं उतार लूँ कढ़ाई ला अउ निकाल लूँ भाजी ला प्लेट में। त ए देखो संगवारी हो, कतेक बढ़िया चना के दार अउ प्याज के भाजी बन के हो गे तैयार। एकर अलावा अगर आप मन ला कुछ भी अउ सामान डालना है, त आप मन ह डाल सकथो। लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। आप मन के कमेंट के मोर बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार रहिथे। बहुत अच्छा लगथे आप मन के कमेंट ला पढ़ के। त संगवारी हो, बहुत ही आसान तरीका से चना दार अउ प्याज भाजी ला मैं बनाए के तरीका बताएंव आप मन ला। अगर पसंद आइस होही त ए तरीका से बना के देखव अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करो कमेंट बॉक्स के द्वारा। त मिलथंव आप मन से जल्दी एक नए अउ धमाकेदार वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।